नील गगन को उड़ कर चल कर श्वेत पवन को उड़ कर चल कर श्वेत पवन को चले नील गगन को सामान 500 नहीं 2 बार शहरों की गिरफ्त भगा मैं एक गहरी सांस लेकर सब भूला भाई जादू सा है कुछ हवा में झंझट से दूर हूँ पड़ोसी की बेटी नहीं सुनी आज जो करो जो करना नहीं डरना कुछ अभी भी सोचे क्या सोचे की दुनिया मैंने गोया जाना मुझे घर नहीं इनको विचारों की है जड़ वही পাহাৰৰ মাজত কি পাখৰি আছে কিমান ডাঙৰ চাওক না কিমান একদম বহুত মোটা একদম ধৰিব নোৱাৰিম ইয়াকে পুৰা মোটা ও ভাই চাওক না চাওক এবাৰ আৰু ওপৰত নাযাওঁ তো ইয়াতে হে কৰি লওঁ কাৰণ ওপৰত গ'লে আৰু বহুত প্ৰব্লেম হ'ব মানে নামিব নোৱাৰিম তো ইয়াৰ পৰা নামি যাম ডাইৰেক্ট তো ওপৰত বহুত মানে থিয়া হয় চাওক বহুত থিয়া একদম পুৰা থিয়া হয়